बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम स्टूडेंट्स, ME फाउंडेशन स्कूल में खुश आमदीद। आज हम 7 क्लास के इस्लामियात का असाइनमेंट नंबर 6 डिस्कस करेंगे। इसमें 6 दिन का काम दिया गया है। नंबर 1, सबक क़ज़ाए उम्री की रीडिंग करें। नंबर 2, दूसरे दिन का काम मंदरजा झेल सवालात के मुख्तसर जवाबात तहरीर करें। सवाल नंबर 1, नमाज को तमाम इबादत में क्या अहमियत हासिल है। सवाल नंबर 2, क़यामत के दिन सबसे पहले किस चीज़ का हिसाब किया जाएगा। तीसरे दिन का काम सवाल नंबर 3, बिला उज़र नमाज छोड़ देना कैसा है। सवाल नंबर 4, कुफ़र और ईमान के दरमियान क्या फ़र्क है। सवाल नंबर 5, अगर कोई नमाज छूट जाए तो क्या करना चाहिए। चौथे दिन का काम देखें, मंदरजा झेल सवालात के बयानिया जवाबात तहरीर करें। सवाल नंबर 1, नमाज क़ज़ाए उम्री से क्या मुराद है। पाँचवें दिन का काम सवाल नंबर 2, अगर किसी की नमाज़ें क़ज़ा हो गई हों तो उसे क्या करना चाहिए। छठे दिन का काम सवाल नंबर 3, नमाज छोड़ने वालों के बारे में नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने क्या वईद सुनाई। आपका सबक है क़ज़ाए उम्री। क़ज़ा मतलब कोई चीज़ रह गई हो, और उम्री यानी आपकी उम्र के दरमियान। क़ज़ाए उम्री की इस्तिलाह इस्तेमाल होती है कि अगर किसी आदमी की ज़िंदगी में कुछ नमाज़ें क़ज़ा हो गई हैं तो आदमी उसको किस तरह अदा करे, इसको हम लोग क़ज़ाए उम्री कहते हैं। ये आप लोगों का पहला चैप्टर है। पहले दिन का काम देखें, सबक क़ज़ाए उम्री की रीडिंग करें। आपने अपनी किताब में सफ़ा नंबर 66 से 70 तक चैप्टर की रीडिंग करनी है। इसमें आप लोगों ने खुद से जो मुश्किल अल्फाज हैं उसको आप लोगों ने याद भी करना है। इस चैप्टर में देखें, सबसे पहले नमाज की अहमियत व ताकीद है। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उस बारे में क्या इरशाद फरमाया, अगर कोई आदमी नमाज़ें पाबंदी से पढ़ता है उसके लिए क्या फ़जीलत है। इसी तरह जो आदमी नमाज को छोड़ देता है तो उसके लिए क्या क्या वईद आई है अहादीस में। और उसके बाद अगर कभी गलती से इंसान की कोई नमाज, इंसान है, गलती हो जाती है, कभी कोई नमाज रह जाती है तो अव्वल तो उसको जल्द अज जल्द अदा करने की कोशिश करनी चाहिए, जिसको हम क़ज़ा भी कहते हैं। लेकिन अगर कभी गफलत से कोई इंसान ऐसा है कि उसकी काफ़ी सारी नमाज़ें रह गई हैं, अल्लाह ताला ने अभी तौफीक दी है, दोबारा उसकी अदायगी करना चाह रहा है और ये याद नहीं है कि कितनी नमाज़ें रह गई हैं, पूरी उम्र की नमाज़ें रह गई हैं पीछे, तो उसके लिए एक यहाँ पे चार्ट भी दिया गया है। उस तरीके से आदमी अच्छे तरीके से अपनी नमाज़ों का, पूरी ज़िंदगी का एक अंदाज़ा लगा के उसका हिसाब भी कर सकता है। रोज़ाना जितनी पढ़ना चाहे आराम से इंसान आसानी से पढ़ता रहे। तो अगर कोई रह भी गई तो अल्लाह ताला उम्मीद है कि उसको इंशाअल्लाह माफ़ फरमा देंगे। तो इस तरीके से आप लोगों ने अच्छे तरीके से पूरे चैप्टर की रीडिंग करनी है। आखिर में एक वसीयतनामा भी दिया गया है कि इंसान को चाहिए कि हमेशा अपनी वसीयत का ख्याल रखे, ख़ास तौर पे नमाज़ों के बारे में, इबादत के बारे में, कि अगर कोई इबादत रह गई हो तो आदमी अपना वसीयतनामा छोड़ जाए कि मेरे अगर तरके में से कोई आदमी इस वसीयत पे अमल करना चाहे रिश्तेदारों में से, तो वो इस पे अमल कर ले ताकि इंसान अपनी आखिरत को संवार सके। इसके बाद दूसरे दिन का काम देखें, मंदरजा झेल सवालात के मुख्तसर जवाबात तहरीर करें। सवाल नंबर 1, नमाज को तमाम इबादत में क्या अहमियत हासिल है। जवाब, नमाज तमाम इबादत में सबसे ज़्यादा अहमियत की हामिल है कि अल्लाह ताला ने तमाम इबादत में सबसे ज़्यादा अहमियत जो है वह नमाज को दी। सवाल नंबर 2, क़यामत के दिन सबसे पहले किस चीज़ का हिसाब होगा। जवाब, क़यामत के दिन सबसे पहले बंदे से जिस चीज़ का हिसाब लिया जाएगा वो नमाज। हदीस में ये भी आता है कि जिसकी नमाज अच्छी निकल आई उसके बाकी सारे अमाल भी अच्छे निकलेंगे, और अगर खुदा न खास्ता किसी की नमाज़ ख़राब हो गई तो बाकी अमाल का भी अल्लाह ही हाफ़िज़। इसके बाद तीसरे दिन का काम देखें, बिला उज़र नमाज छोड़ देना कैसा है। जवाब, बिला उज़र नमाज छोड़ देना बहुत बड़ा गुनाह है। सवाल नंबर 4, कुफ़र और ईमान के दरमियान क्या फ़र्क है। जवाब, कुफ़र और ईमान के दरमियान फ़र्क नमाज छोड़ देना है कि अगर किसी आदमी की निशानी बतानी हो कि आदमी मुसलमान है या नहीं है तो उसको देख लो कि आदमी नमाज़ पढ़ता है या नहीं पढ़ता। तो असल चीज़ नमाज है। जो आदमी नमाज़ पढ़ता है उसके बारे में गवाही दी जा सकती है कि ये आदमी मस्जिद में जाता है, नमाज़ पढ़ता है, लिहाजा ये मुसलमान। सवाल नंबर 5,
اگر کوئی نماز چھوٹ جائے تو کیا کرنا چاہیے؟ جواب: اگر کوئی نماز قضا ہو گئی ہو تو بالکل غفلت کا مظاہرہ نہ کرنا چاہیے، بلکہ جلد از جلد اس نماز کو ادا کرنے کی فکر کرنی چاہیے۔ چوتھے دن کا کام دیکھیں۔ مندرجہ ذیل سوالات کے بیانیہ جوابات تحریر کریں۔ سوال نمبر 1: نماز قضائے عمری سے کیا مراد ہے؟ جواب: پہلے آپ لوگ ہیڈنگ ڈالیں گے قضائے عمری، اس کے بعد بلو پین سے آپ لوگ آنسر لکھنا شروع کریں گے۔ انسان چونکہ خطا کا پتلا ہے، بھولے سے یا کسی غفلت سے اگر خدا نخواستہ نمازیں قضا ہو گئی ہوں تو اب مرنے سے پہلے ان تمام نمازوں کی قضا کرے، اسے قضائے عمری کہتے ہیں۔ لہٰذا ہر مسلمان مرد و عورت کو چاہیے کہ ابھی اور اسی وقت نمازیں قضا کرنے سے توبہ کر لیں کہ آئندہ ہماری کوئی نماز رہے گی نہیں، اور آج کے دن تک جتنی نمازیں قضا ہوئی ہیں انہیں ادا کر لیں۔ اللہ تعالیٰ بڑے کریم ہے، انشاءاللہ امید ہے کہ اللہ تعالیٰ آخرت میں معاف فرمائیں گے۔ پانچویں دن کا کام دیکھیں۔ سوال نمبر 2 بیانیہ سوال: اگر کسی کی نمازیں قضا ہو گئی ہوں تو اسے کیا کرنا چاہیے؟ جواب: قضا نمازوں کے پڑھنے کا بیان۔ اگر کوئی نماز قضا ہو گئی ہو تو بالکل غفلت کا مظاہرہ نہ کرنا چاہیے، بلکہ جلد از جلد ان نمازوں کی ادائیگی کی فکر کرنی چاہیے اور ساتھ ساتھ اللہ تعالیٰ سے معافی بھی مانگتے رہنا چاہیے۔ صرف توبہ کر لینے سے چھوٹی ہوئی قضا نمازیں معاف نہیں ہوتیں، بلکہ ان تمام نمازوں کو لوٹانا بھی باقی رہتا ہے، کہ صرف اگر آدمی توبہ کر لے تو توبہ سے نمازیں معاف نہیں ہوں گی، بلکہ ان نمازوں کی ادائیگی بھی کرنی پڑے گی، اور اس کے ساتھ ساتھ جو نمازیں ہماری رہ گئی تھیں ابھی ہم پڑھ رہے ہیں دیر سے، تو اس پہ اللہ تعالیٰ سے توبہ بھی کرنی پڑے گی، معافی بھی مانگنی پڑے گی۔ چھٹے دن کا کام دیکھیں۔ بیانیہ سوال نمبر 3: نماز چھوڑنے والوں کے بارے میں نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے کیا وعید سنائی؟ جواب: نماز چھوڑنے والوں کے متعلق وعید، پہلے آپ لوگ ہیڈنگ ڈال دیں گے، اس کے بعد بلا عذر نماز چھوڑنے والوں کے متعلق شریعت میں سخت وعیدیں وارد ہوئی ہیں، جن میں سے چند مندرجہ ذیل ہیں۔ نمبر 1: ایک حدیث میں حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم نے ارشاد فرمایا: انسان کے اور اس کے کفر و شرک کے درمیان فرق نماز چھوڑ دینا ہے۔ دوسری حدیث۔ نمبر 2: ایک دوسری حدیث میں ہے کفر اور ایمان کے درمیان فرق نماز چھوڑ دینا ہے۔ نمبر 3 تیسری حدیث، آپ صلی اللہ علیہ وسلم نے ایک اور جگہ ارشاد فرمایا: جس شخص کی ایک بھی نماز فوت ہو گئی ہو وہ ایسا ہے کہ گویا اس کے گھر کے لوگ اور مال و دولت سب چھین لیا گیا ہو۔ کہ نماز ایسی اہم ہے کہ جس طرح اگر کوئی انسان ہے، اگر وہ کہیں جا رہا ہے اور راستے میں کوئی ڈاکو آ گئے، سب کچھ لوٹ کے لے گئے، گھر بار بھی اس پہ، یا گھر میں ڈاکہ پڑا سب کچھ لوٹ کے لے گئے، بیوی بچے تک لے کے چلے گئے، تو جس طرح اس آدمی کو صدمہ ہوگا، اسی طرح نماز چھوڑنے والے کو بھی صدمہ ہونا چاہیے کہ میرا اتنا بڑا نقصان ہو گیا۔ اس کے بعد آخر میں آپ دوبارہ اپنی فہرست میں آئیں گے۔ جس طرح آپ لوگوں نے بنیادی رموز عقیدہ توحید مکمل کرنے کے بعد یہاں پہ اس چیپٹر کا نام لکھا تھا، اسی طرح قضائے عمری کا بھی آپ لوگ لکھیں گے، اور اس کے بعد دستخط کے لیے اپنے ٹیچر کے لیے جگہ چھوڑ دیں گے۔ اس طرح آپ لوگوں کا کام مکمل ہو جائے گا۔ السلام علیکم۔